डंडी जे पाड़िया, चाला अयो, चाला टोंका में धान कुटेला, गोटा गोटा के अपन बटे करेला, पिल्लई भूसा के दूर करेला। इदी गही मतलब इवंदा आलर अक्कर, ख़ेक्खा टुआ तो ने होअर अक्कर। जतई चाला अयंग गही ख़ेड्ड मूली नू हर बिफे बरदर मला, पूजा नना चाला अयंग गे अम्म चिआ, आरिम हिकदर गोट्टा, मान बरनर, आर हिकनर पिल्लई भूसी। तो डंडी भर मिंजकू मान चलरओ, डंडी एन्देर बआ लगी अदिन नंगा सिखरना की जरूरत रई। जे कुन अख़ा बलट डंडी जोड़चकन, सचमुच नू चाला अयो धर्मेस नंगन आदिवासी कुँड़ुख़ारिन ई सुंदर धरती नू जनम चिच्चस, लेकिन अदिनुम नंग याद नना पोल्लालदत, अदिनुम सेवा नना पोल्लालदत, अदिनुम नंग पूजा नना पोल्लालदत। इदिम नंग्है कमी रई, नंग बअदत गरीब रअदत। नंग्है गुसन एन्दरा गही कमी रई जे नंग गरीब रअदत। नंग्है गुसन हुरमी चीज रई, ख़ल्ल रई, उखड़ी रई, हुरमी चीज रई, लोहरा तोरियर गुसन एन्दरा हूँ मल्ला, लेकिन आर कभी मान बअनर अपने आप में गरीब रअदत। तो सचमुच नू चाला टोंका बरा, दव लेखे अयंग गने बिनती ओहरा नना, हुरमी चीज पूर्ति मनो, और एंग्है लेखे नीम बहिन, नीम भाई, नौजवान रअदर, आर हूँ चाला टोंका नू बरओर मला, हर बिफे, और पैरी पुतबारी एड़पा नू अम्म तुन्दोर, तो एंग्है लेखे नीम हूँ एन्ने भरल महफिल नू, और माइक धरआ कुना, नीम हूँ भजन पाड़ा ओंगोर, दव दव कत्थन तेंगा ओंगोर। एवंदा आलर बरओर आगे ख़ेक्खा टुआ तो, यंग नौजवान लड़कारिन बआलदन और नौजवान कुकोयरिन बआलदन। बहुत बहुत धन्यवाद। ईर गे चाड़े धर्मेस चाला अयो आशीर्वाद चिआ नेका चाला टोंका नू ईरिन धर्मेस बाबा होके दव लूर बुद्धि ज्ञानन चिके और समाज नू दव दव कत्थन तेंगा गे दव दव भजन ओरे नना गे नंग्है समाजन आगे परदा गे ईर गे लूर बुद्धि चिके धर्मेस चाला अयो। जय धर्मेस, जय चाला अयो, जय धरती अयो।